जहाँ हमरा पति के अपमान होता ऐ सभा में तू आगे बढ़ो तर याद बा तू हमार बेटा हुआ तर के हम पैदा हम कइले बानी। अजय बियाह के मंत्र जानल और श्राद्धो के जानल हमरा जामल आ तू हमरा पति के अपमान करे आइल बड़ो। दक्ष प्रजापति कली के निकाल बाहर अग्निदेव के लगे जाके सती कली के अग्निदेव प्रकट हो जा। अग्निदेव प्रकट होकर कल की माँ आदेश का बा कल के हमरा के जला के भस्म करो एक और जग बर्बाद हो जाओ। अग्निदेव कल के हे माँ आपको जलाने के लिए मेरे पास शक्ति नहीं है क्योंकि जिस कंपनी में आग बनता है उसी कंपनी के आप लड़की है। सती कली के ठीक बा हम अनकुंड में बढ़ गली चाचा अपना जोगाग्नि से अपना सतीत्व से मेहरारू में इतना शक्ति बा ये जलपति व्रत नारी हुई वो अपना देह में आग लगा ली अंगूठा में आग पैदा कर ली शरीर जरे लगल और जब देखली कि मर जाए तो भोलेनाथ के ध्यान दिल की पतिदेव राव अपमान बर्दाश्त संभले से प्राण देता नहीं लेकिन मरे के पहले रुआ से लास्ट हमारी इच्छा बा। हे स्वामीनाथ क्षमा करे राउड बेइज्जती बर्दाश्त ना बोलाइए से हम मरे जाता जब जाब दुनिया में अरे होई है जनामा अरे हमारा हमारे अरे पति बन जाती हम बनती पत्नी तो सती मरत हर्षण बर मांगा और जलम जलम शिव पदनु वह जर गईली मर गईली। हिमाचल प्रदेश में राजा हिमाचल के बेटी जाके पार्वती कहे लगे और जब पार्वती का जन्म भई तो राजा हिमाचल लगले बधाई बजाओ ए राजेंद्र भैया बजला बजला भैया गौरा की पार्वती नाम से राजा हिमाचल के घरे आ गई। सारा देवता आकाश मार्ग से फूल के बारिश करता सारा देवता भवानी के दर्शन करे आवता तले वही में नारद बाबा आ जाता रे बीड़ा बजाओते बीड़ा बजाओते अरे बीड़ा बजावत नारद बाबा महाराज चले गए बोला बाबू के मधुशाला में बबुआ नारद जी पहुंचल बने राजा हिमाचल के लिए बाबा शंख नइखे बजावे के पीपड़ी मत बजावे में ताहर माय कबे इतना बोबिया था ताहर मौगी कतना बोबिया या तो कहते खाना बनल पड़े तब खियावा ना तट्टो एंगे हंसत रहो सुनत रहो रुपया देत रहो
अब नारद जी पहुंचले राजा कल के ही बाबा हमरा घरे को लड़की जन्म ले बड़ी तनिका और भाग रेखा देखल जा। नारायण नारायण नारायण। ये दुनिया के भाग रेखा देखेली उनकर भाग रेखा हम देखी। नारायण हाथ देखे देवी। नारायण नारायण तोहरे हाथ देखे भूकर ना देखे। तू लेडीज हो जेंट्स हो। अलग अलग बाप चाचा। हाँ जी। इहिया मारुति आउ है नैनो ओकर इंजन पीछे बा। नारायण नारायण महाराज। ये लड़की बहुत भाग्यशाली है। इस लड़की का जहाँ भी शादी होगा इसका तो पति अजर अमर मिलेगी तो सदा सुहागन बनकर रहेगी। नारायण महाराज। हाँ बाबा। एगो रेखा तो बड़ी खराब बा। का बा? बड़ी खराब बा। अरे सापा पूछा ठीक है एगो बड़ा बड़ बुझाता। अरे सब पूछा ठीक है एगो बड़ा बड़ बुझाता। बात माता पार्वती जी सुन लेली। कहली जे ओ नारद बाबा ओकरे बात कहत रहे जेकरा के हम छोड़ के आई बानी। कहली जे माई घरे ना रहे। कहा जे बेरे अत हम जंगल में जाए। उनके कहला में पड़ गए ओ बाबा जी के जेकरा अपना बेटा बेटी ने के दूसरे के भाग रेखा देखे। बाज का जाने परसोती के पीरा। कल की माई हम घरे ना रहो। माता मिर्गी छाल उठावली आ कमंडल घर के घर से चल देता। भिखारी सजा के लाई जा गई फिर ठाकुर जी के छोड़ी के लगरिया रे। अरे चलाली भियारिया से। अरे गिरे लगल मैना जी के लोरा रे की जाई के जगलवा में। अरे ध्यानवा लगवाली से। अरे कोटे लगल सझिया से भोरा रे घनघोर जंगल में माता जाकर शिव के तपस्या करे लगली। काली जे घरे जाए तब अपना स्वामी के दर्शन करे। काहे की बिठा न जाहु देव ऋषि बानी। नारद के बात हम अपना हृदय में धैले बा। अरे मनवा में धैले बारी। अरे शिव के ध्यान हो पूजली गौरा बेरी बेरी। अरे ककया हवान हो पूजली गौरा बेरी बेरी। ककया हवान हो पूजली गौरा बेरी बेरी। बनवा में गईली हाथ्यानवा लगवली। 12 बरस ले गौरा पकई जबवली।
फिर हमरा राजेंद्र भैया लाखों लाख रुपया पुरस्कार। अरे पूजनी गौरा अरे ककया हवा हो पूजनी गौरा बारह बरिस ले चाचा पतई चबा के रह गई। भूख लगे तो पतई चबा आ प्यास लगे तो हवा पियो, लेकिन अपना महादेव खातिर तपस्या छोड़त नहीं। आ वही जंगल में सप्तऋषि लोग भ्रमण करता, यहाँ माता बैठ के पूजा करता है। अब माता अपन ध्यान धैले बड़ी शिव जी के। देवी केकर ध्यान धैले बाड़ू? महादेव के। महादेव से का करे के बा? महादेव से बियाह करे के बा। ई तो बूढ़वा के गोहकी हरे। ई बात जाके देवता लोग शिव जी से कहते कि महादेव और वह खातिर को लड़की जंगल में तपस्या करतिया। अब कहते जो महादेव से बियाह करे के बा। महादेव कहली कि हम शादी करी। एक तो बौरा और दूसरे दुआ, अरे कौन लड़की करी बुढ़वा से बियाह? देवता लोग कल के बाबा शादी ना करे तो आत्महत्या लग जाई, पाप के भागी बन जाई। भोजन में पिलुआ पड़ जाए। शादी कली बाबा ना तो लड़की आत्महत्या कली। अरे बियाह बाबा करी लड़की का कहतिया ए बाबा? अरे वह सब जानतन की लड़की हो कब ए भोला दानी रौरा सब जानतानी। ए भोला दानी रौरा सब जानतानी। अरे जान के बनीले अरे बौरा भगवान शंकर कहने की ठीक बा, पंच के बात माने के चाहे लेकिन पहले लड़की करे वाला परीक्षा लीजिए साचो चाहतिया आकि के दबाव में पड़ल दिया। देवता लोग के बाबा रुआ विश्वास केगा होई अतः हमार शिकायत जाके करलू। शिकायत कइला से आदमी के बड़ाई बाहर निकलेला। केहू के शिकायत कहो ए बाबू हमिंगवा बंद करो। मुखिया के चुनाव आवता, अगर कोनो मुखिया के बना दे हुआ मुखिया ओकर बड़ाई मत करी, ओकर बुराई करी आ ताकि अच्छाई बाहर निकले।
अगर के मुखिया बना गांव में तो ई कह जाई जी भले वोट मांगे हम आइल बनी उनका के वोट मत दिया पाका पकिट मार नीमन आदमी ना हो सब वृद्धा पेंशन खा जाई है आ जहां 5 गो लड़का काले के कॉलेज से तार व्यवस्था बानी सो तो बुझ जाए जो उतना वोट गारंटी बा काहे कि बुराई कई जाई तबे अच्छा लोग बाहर निकली माता बहन के प्रणाम करतनी हमला बाबा हेनियो देखे के बा कुछ माई बेटी बहन लोग बैठल बा रउआ अपने मजा में बानी रउआ देह पर काम देव चढ़ गइल बा तब देवता गई माता के परीक्षा लेबे पहले परीक्षा लेबे देवी का विचार बता महादेव से बियाह करे के चाहतनी वो दूल्हा के विषय में कुछ जानकारी बा वो दूल्हा के विषय में कुछ जानकारी बा तू जानता जो महादेव हो तो जाए उनका घर में महारानी बन जाए ये दुनिया में मत रहियो वो महादेव को ऐसा मकान बा वीआईपी नु जे बदरी घेरेला तो चुए लगेला आवाज सीखेला तो उनकर खामा गिर जाला तू जानता जे महारानी बन के जाए दौरा में टेक परी कौन पूछो यहाँ सब घुटू घुटू उतर के चल जाए आ तू जानता जे जाए कोहबर में तपड़ी रसिया में हाथ डलाई ये दुनिया में मत रहियो जब 2-4 बेरा ना भेटाई तो कबू जे सुनता नहीं तन तू को गोलवे दिखा लेता गजेड़ी भगड़ी लइका बना दी तरह के अरे वैसन बर खातिर सोच लो अरे वैसन बर खातिर तब तू अनेर करल वैसन बर जेकरा के घर में दुआर नहीं बा अब भाग छोड़ के दोसरो हार नहीं अरे वैसन बर खातिर अरे वैसन दुल्हा खातिर तब तू कहता तार बिया हमन के वीआईपी जगह करा दी ब्रह्मा जी से करबू विष्णु से करबू देवता का राजा इंद्र से करबू बोला आइल बनिया जे हमरा के भड़कावे भागा तनी के करिया हाड़ी उठा के कपड़ा खोल दे हम महादेव से बियाह करे देखे में बा दशहरा चलता बुढ़ऊ मानी ना मुअतिया बिया कर गुना तो बात सुन लो सजनवा तोहरा पागो अरे पलमुआ तोहरा पागो अब बुढ़ऊ ताहर पागो देवी सोच लो गजड़ी हलई का गाजा पी के इतना धुआं फेंक दी पलानी में ये तरह दामा के बीमारी हो जाई हमन पगला राजा पिया रात दिन राजा करम में तारा ओगिया अब मनलू विश्वास भई ना
करे करत करे 5 मिनट बाद कोनो दिक्कत नहीं। तो सुन ले एगो बात, तू हऊ राजा के लड़की, हाथ में मेहंदी लगा के घामा बैठबू जे लाल हो जाओ, तले दुलावा गजा भाग मार के कही बार रे आए बार रे, लोरा उठाओ रगड़ो तार मेहंदी लाल होई। तू बात नहीं को बुझा। अरे तू ता बाड़ू अभी नहीं लवेली, आता हर बारवा बाट रूढ़ रूढ़ बुझलू ना इतना सीधा बाड़ू ये बाछी रूढ़ ना बुझलू जरुवठ देखले बाड़ू। ओ दुलावा के डाल पात सब गिर गइल बा, जरिए रह गइल बा। आई गछिया जौन खड़ा बा के पर खड़ा बा के पर दाढ़ी पर असोर पर ओकरा अंदरवा एगो मुसरा बा, ओहिया दुलावा के सब डाल पात गिर गइल बा, मुसरवे रह गइल। हम बात कहता नहीं बेद करे वाले को मजा होता, यही मतलब है। किसा तू ता बाड़ू अभी नहीं लवेली, हर बारवा बाट रूढ़ अमल पटो कर का पतबावे परवा मल पटो कर का पतबावे परवा। एक और बात बता दे तनी पार्वती सुन लो, बड़ी गौरवन बा, बड़ी बीमारी बा दुल्हा में। अरे सच बात एगो बानी बतावत सबसे बाटे गुड़। उनका घरे जेबू तो पहले एगो ऐसा लड़का हो जे देख के पगलाए लगू। अरे पहले तो एगो बबुआ होई है, अरे पहले तो एगो लड़का होई जेकरा होई पहले आए गो लड़का होई जेकरा होई। मान जा तरु अब भागी ना तो लाठी उठा। तो जब लड़कवा होई नु, वो लड़कवा के नाम गणेश धराई। कभी ये गणेश तो लड़का का जे जा आके देवताल के बाबा लड़की लेके भड़कत बिया करे के राजी बिया यही जी चई कहे 1 मिनट के गा दी। हल